दादा रे, नइ बाँचों जइसे लगथे। आँखी घलो झन तो। नइ बाँचों जइसे लगथे। सरी दिन दारू पियई, डौकी बनई, जुआ चित्ती खेलई में नाश होगे, शरीर घलो काकरी होगे। न तो मोर एको झन अंश नइ हे। अब कइसे करों तइसे लागथे। मरे के बेर एक ठन बुद्धि हे, जेन ह मोर पालन पोषण करही, वो 50 एकड़ जमीन ल खाही। इही बुद्धि आखिरी हे। ये पत्रकार असन लागथे। ए पत्रकार बाबू, आ तो। काय डोकरा, काय गा, काय गा? सुन ना बाबू। हाँ, काय बता? मोर जिंदगी के कोई ठिकाना नहीं है। हाँ, हाँ, हाँ। ते एक काम कर दे। काय बता? मरे के बेर एक ठन मोर बुता कर दे। हाँ। जेन मोर पालन पोषण करही, हाँ, हाँ। वो ह मोर 50 एकड़ के जमीन ल खाही। अच्छा, तो पेपर में छपवा दूँ का? हाँ, पेपर में छपवा दे दादा। ले, ठीक है, ठीक है, मैं जात हूँ, पत्रकार में मैं जात हूँ और वहाँ जाके छपवा दूँ, ठीक है? आजेच, आजेच दे देबे। हाँ, हाँ, इश्तिहार दे देत हूँ मैं, ठीक है? हाँ। हाँ, हाँ, ले, ठीक है, मैं जात हूँ। जा। हाँ। जब ले आहन तब ले हमला कोनो डहर लेगे नहीं है, न कोनो डहर हमला कुछु हमर बर लीस नहीं है, न कुछु हमला दिस नहीं है। देखबे ते मार निच्चट परेटहा चूड़ी पहिरे न खियागे एकदम निच्चट ले। अउ मार पेपर पढ़त देखबे ते। अरे बाप रे, एक्सीडेंट! यहाँ साले अतेक बड़ ट्रक ह उतान हो गे रे, गोड़ हाथ ऊपर रहा हो गे। अरे बाप रे, एक्सीडेंट! अरे बाप रे, इसने चलाथे पी खा के साले, मैं का बताऊं? तोला दिखथे नहीं कि पेपर उल्टा सीधा, मैं देख पहली, पकड़ सीधा। यो, हाँ वो। वाह, साले सीधा हो गे वो, बड़ा विचित्र है। कल ते का पढ़े रे देख के? ये हाँ साले एक्सीडेंट हो गे, उतान परे हे कहात हों। ट्रेन के बदला तुही ले जाना चाहिए वो। अउ सुन ना, का नी ले, का नी ले कथस रे? का नी लेगे कथस ते हाँ? कहाँ लेगे हमला आज तक बता, जब ले आवा तब ले मोला निच्चट देहाती असन घर में खुसर के रखेस। हाँ, त ते तोला वहाँ विदेश लेगों घुमाए बर साले। अतना मॉडल में तैयार हो तो जाऊँ। तोला शरम लगना चाहिए, अभी महा दुनिया भर के गोठियाथस। देख वो चूड़ी कइसन खिया गे। चल चुप, ओती। पाँच गोड़ के बोकरा तीन है। देख, क्या क्या छपथे यार पेपर में। हाँ, पाँच गोड़ के बोकरा देखे हस कभू? तोर बाप पुरखा देखे में छपे पाँच गोड़ के बोकरा। दिमाग खराब करत हस। अउ 3000 कहाथे बेची। पाँचों दीदी घर के बोकरा के बारे में छापे हवे, ओकरे घर के हरे पाँच गोड़, पाँच गोड़ बोकरा के किते बोला था का देर में। पाँचों गोड़। हाँ यार, पाँचों गोड़। हाँ रे, वो आती तो एक दिन मिले रही, तीकरे घर के बोकरा के बारे में छपे। ता? अरे मैं पाँच गोड़ के बोकरा कहात हों, पाँचों गोड़ लिखा है वो। हाँ, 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 हाँ। ले तोर काम कर। आओ, ये का है? अरे बाप रे, सुराज ठाकुर, अगर कोई श्रद्धालु मोर पालन पोषण करही, ओला 50 एकड़ जमीन ओकर नाम में होही। ए, ए रे, एती आ त रे, अरे, अरे, अरे। ये ठीक पढ़त हों नहीं, साले महूँ गलत पढ़ डारथों ता। सुराज ठाकुर, अगर मोर पालन पोषण करही मोर मरत ले, त 50 एकड़ जमीन ओमन ला दिए जाही कहात। ये सही है ना? हाँ, ये सही लिखा है। मतलब, डोकरा के तबीयत खराब है का रे? लगत तो है। ऐसे करथन रे, चल ओला पालन पोषण करथन ओकर, है ना, देख रेख करथन, अउ 50 एकड़ जमीन देबो कहाथे। हो सकथे ओती डोकरा हो गे, साले दरवा हो गे, हो सकथे 2 दिन में मर जाही। सही कहाथस। 2 दिन में मरही त जमीन हमर 50 एकड़ हमर नाम होही ना। हाँ। चल, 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 ओला, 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 बर्तन में लेके चल, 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 ओकरे कर जाओ मैं। ये हर वही है। पाँव परत हों गा। खुशी रहो। उठा, उठा रे, उठा, उठा, उठा। हमन ना, हमन ला चिन्हे? चिन्हे हमन ला? नहीं चिन्हत ते हाँ। नइ चिन्हत हँव बेटा तुमन ला गा। हाँ, हमन ह ना, तोर बहिनी के घर वाला के, ओकर बहिनी के, ओकर ममा के, ओकर कका के, ओकर भांटो बेटा हरन। ओ, मुड़पार। मुड़पार वाला। हाँ, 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 हाँ। अच्छा। हाँ, हाँ। अतका दिन में सुरता आइस तुमन ला। अब हमन पेपर में देखेन त आए हन गा। अच्छा, पेपर में देखे त आए हो, पेपर में तो छपे हे। हाँ, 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 हाँ। आहो, दे दे रहे हँव। हाँ, हाँ, हाँ। जेन मोर पालन पोषण करही, हाँ, हाँ। ते मोर जमींदार के हकदार रही। अइसे? हाँ, दे दे रहे हँव। पूरा पक्का हे ना ये? पक्का हे का, पेपर के कोई झूठ होही? झूठ नइ होय गा। दे हस ते पक्का। हाँ, लेकिन भाई, मोर व्यवस्था पानी ठीक होना चाहिए। बिल्कुल, बिल्कुल गा, हमन तोर सेवा में एक कन कमी नइ करन, देखना। हाँ, अइसे सेवा करबो ना, ये 8 दिन के जियइया ना, 3 दिन में नइ खतम हो जा, मतलब 3 दिन, 3 साल जाबे तें। हाँ। हाँ। का करबे, गोड़ हाथ पीरा के मारे सुते बइठे नइ सकत। ए दादा, ए, रगड़, रगड़ ला, आ, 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 आ। आ गे ना, टेंशन मत ले। टेंशन मत ले तें, हमन हन ना। आ गे। हाँ। अउ सुन ना, उठा, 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 उठा। कुछु खाए के शौक लागत हे? 6 महीना हो गे, बिस्सर बिस्सर खाए के विचार होवत हे, लेकिन नाने कोन, नाने कोन? मोर तो जांगर नइ चले। अरे बाप रे। अगर व्यवस्था हो सकत हे ते मछरी कोतरी। अब मैं आ गेंव बाबा, मोला बता, मैं बिंदास बनाहूँ। हाँ, हमन दूनों झन तोर अइसे सेवा करबो त मस्त सेवा करहू, हाँ। हाँ। हाँ, लेकिन मोरो जबान एक ठन हे। हाँ। अच्छा मोर व्यवस्था होइस, हाँ। ते पूरा मोर जमीन जायदाद ओकरे। हाँ, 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 ले। बाबा, उठ, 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 उठ। उठ, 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 उठ। उठ, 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 उठ। अरे उठ ले बाबा, तहूँ। ते, अउ काली रतिहा के रांधे रहेस ते बढ़िया लागिस ना? एक नंबर। बहुत दिन के बाद खाएंव, मोला एक नंबर लागिस। है ना? नहीं, अइसे ओकर हाथ में जादू हे। हाँ, अच्छा हाँ, लागिस। बढ़िया रांधथे, बढ़िया रांधथे। अउ नहीं, शरीर खोखा हो गे। ये सब कइसे हो गे बाबा? का करबे, सब करम के भुगतना हे, सब। नहीं, देख ना, आज एक आध झन अंश रहितिस ते भुगतना, काय भुगतेंव? हमन तो तोर अंशेच हन ना। हाँ, है ना? आय अंश हो, हाँ, तभे हाँ, आए हो। हाँ, हाँ, सुन ना। अउ तुम्हर यहाँ के वो कोनो चीज नइ हे? कोई नइ हे, कोई नइ हे बेटा, मोर कोई नइ हे। फेर सुनथों तोर तो आज 15-16 झन बनाए रहिस कहिके। अरे, सब खावत के मितवा हे, 22 झन बनाए, 22 झन। 22 झन? हाँ, ओकर नाम हे 2 एकड़, ओकर नाम हे 1.5 एकड़। हाँ। करे सब भाग गे, बेच बेच के भाग गे। अच्छा। हाँ। दूसरे में अपन बाइक मन में नाम चघा रही तो थावा में चघाई। ये डोकरा कुछ पियाला से चल देथे। त बाबा, ते हाँ, अउ कुछ खाए के आशा हे? मोर आशा का हे? सब अच्छा अच्छा खवाओ, ये जमीन जायदाद तुहरे ना। हाँ, हाँ, ओला समझ गेन गा। अरे, अइसे हमन ह सेवा करे बर आए हन, तोर हमला जमीन के लालच नइ हे भाई। हाँ, हाँ, हाँ। हाँ, का हे, 5 साल हो गिस, देसी कुकरा नइ खाए। हाँ, करत हन, व्यवस्था करत हन। देसी कुकरा खवा दो। हाँ, हाँ, हाँ। हाँ। ले, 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 सुत जा, सुत जा, सुत जा। अच्छा। सुतन दे ना। एला तो फेर खवा खवा के मारहूँ डोकरा ल साले ला। हाँ। मरही त फेर तो 50 एकड़ जमीन हमरेच हे, ओकर बाद हमर मन के अइसे हे। ये डोकरा ल काय खवान जे में जल्दी चले जाए साले ह। Oh no! समझ नइ आत हे। ए लो। सुन ना। हाँ। अउ वो दिन गलक ला दे रहे हस। हाँ। गलक ला घलो बेच डारेन। अउ ये दे तोर बहाक ला घलो बेच डारत हवे। खैर, बेचत हन त बेचत हन। ओकर 50 एकड़ तो हमर होही ना। और सही किहे। तब तोला विदेश लेगहूँ ने, देखबे भला। हाँ, गहना लेबे ना, एकदम गुलबंद। अरे सब लुहूँ, सब बंद लुहूँ। अउ सुन ना, हाँ। हवाई जहाज में जाबो, 50 एकड़ तो दाम हो। दिल खुश हो गया, डोकरा कब मरे तइसे लगत हे। अरे खैर, बेचत हन ते कोई गम नइ हे, नहीं? हाँ, ओकर करधनी लाव का, ओला। अरे रुक, धीरे धीरे देखबो, अभी नहीं। एक मतलब 50 एकड़ होही कि सब ला बेच देबो का एके बेर में? ले जा, जा, जा। 50 एकड़ तो लाभ में होन दे, इसने इसने तोर बबाई मैं ह सब दहा पहिरा दूं। लुगरा के बदला इसने चिसने पहिरे रबे ते, हाँ। कोई जगह खाली नहीं छोड़ों, हाँ। अरे वाह कसम, महूं 50 एकड़ के मालिक बनहूं, देखबे भला। ये डोकरा बस खतम होय। हाँ, त मोरो कर कार रही, बंगला रही, गाड़ी रही, फटफटी रही, नौकर चाकर सब रही मोर करा। वाह कसम, मजा आ जाही। देखबे, तब महूं खेत में जाहूं, त मोर नौकर के बाई मन ला लाइन मारहूं। एला नींद, ओला नींद, ऐसे कर, ऐसे कर, ऐसे की। अरे, समय ज्यादा दिन नहीं है मोर करा। वाह कसम, देखबे, ये डोकरा बस खतम हो जाए। 50 एकड़ के मालिक। डोकरा घर में कुछु नहीं है। काला बनाओ, काला दो डोकरा ला, समझ में नहीं आत हवे। कुछु नहीं? कुछुच नहीं है। अरे बाप रे, कहींच नहीं? कुछ नहीं। बड़ा विचित्र है। सुन ना, वो दिन बेसरम भाजी ल रांधे रहे, तहू ल खा के डोकरा जीतेच हे रे। डोकरा पचो डारिस भाजी ला। नहीं मरिस? नहीं मरिस हे। लेकिन साले ला, अउ वो दिन मिर्चा साग रांधे रहे ते। उहू ल पचो डारिस डोकरा हा। अरे मैं साले ला ओती खुश होत हों, 50 एकड़ जमीन हमरे होगे, हमरे होगे कहिके। तरिया म साले ला नाचत हों। अउ ये डोकरा जीतेच हे साले ला। डोकरा कब मरे, तइसे होगे हे, तुमन गहना तलो बेच डरेस तहूं हा। आओ यार, तोर गलक ला बेच डरेस। हाँ, तोर गलक ला बेच डारेंव, तोर बाहक ला बेच डारेंव। अब गोड़ करधन में बचे, अब मैं ओला नहीं देवंव। अरे, कइसे नहीं देवंव कथस पागल, हैं? वो डोकरा मरिस त जमीन तो हमरे, 50,000, तब देखबे तोर सब दाह पहिरा दूं, जगह नहीं रही कोनो कर, हाँ, अत्ता पहिराहूं तोला, हाँ? सुन ना। हाँ। आज ऐसे करथन का? डोकरा ला ऐसे कर, जा मही मंगा ले, मही। हाँ। अउ मही में ना गिट्टी ल रांध के खवा साले, मरही जल्दी। तो डोकरा पता नहीं चलही। हाँ, गिट्टी पता चल जाही ना। हाँ। जा तो ते पहली डोकरा कर खाना वाना ले, जा, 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 ले। अरे कैसे होही यार, कब मोर 50 एकड़ जमीन होही, ये डोकरा कब मरही यार? का साग हे? सुकसी हरे। हाँ। कांचा नहीं मिलिस हे, सुकसी के व्यवस्था करे, ठीक है। हाँ। मिठाय बाबा? चुरचुर हो गे बेटी तो कहीं। सुनत, ये कुकरा साले ना, नरिया के मोला उठाथे मुंदरहा ले। वो बाबू ल भेज दे, लेके लानही, आज संझा कुन उल बनाबे। हाँ। हाँ। काय आखिरी में ते जहियाद तुहरेच न भाई, मोर हाँ, थोड़े। वो तो होबेच करी। हाँ, चार दिन के जिंदगी बेटी, चले जाहूँ। ले कुकरी ला आन दिन बनवा के लाहूँ मैं, हाँ, अउ बोल दूँ मार दिही कहिके। हाँ, बोलबे। हाँ। वो दिही, हाँ। 1000 में दिही नहीं। हाँ। आखिर तुहरे तो है हाँ, ना। ले, आराम के साथ खा। ए दई, वो डोकरा के तबियत खराब हे, ए दे पपीता ल खाही, दे देथों। बाबा, ए दे पपीता ल खा ले, बने लागही। हाँ, बेटी, तू घर के पपीता हे। हाँ। रा, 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 तुमन जाव तो, एला बने बने देथों। जाव, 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 जाव ओती। एला पचो नहीं सकस, दिमाग खराब हो जाही। 5-7 दिन जियत हस तहू तुरंत खतम हो जाबे। बड़ा बात करत हस, हाँ? ये धर, एला खा। ये दे, ये ले, एला खा। हाँ, ये मला खा। ये ले, ये धर, ये ले, हूल खा। हाँ, तब बाँचबे। वाह। ये ले खाए बाँचबी। हाँ, ओला खा, खा। सब मुही मन में तो उसने कड़ा होबे तिहाँ। तो ये तो काय बेटा खवात हे तेरे? ये हा बतासा के भई ए। बतासा के भई ए? लतासा। ए, नतासा त नी चबात बेटा। तबियत खराब हे, तेकरे पाय के नी चबात गा, बने कोशिश कर ना चबाही। बड़ा ढंग के साले डोकरा खतम ही नहीं होत हे, बड़ा ढंग के कैसे होही साले, समझ नहीं आत हे। हैं? साले 2-3 महीना हो गे, सब वो चीज ह कैसे कारो, सब दहा ले। मैंने सबो तो बेटे कुछ सब नहीं बाचिस हवे, डोकरा के सेती कुछ नहीं बाचिस हे। ता गला कित गए? हो गए, पहुँच भी गए हो। पहुँची गए, कनिहा के ल घलो मेद डारे। अउ गोड़ के ल घलो मेद डारे, ओ दिन दारू लाने हों ओकर बर। तभो ले साले कइसे नहीं मरत हे, समझ नहीं आय। अइसे करथन का वो? साले ल खपट देन का, रफा म दू टुकड़ा कर देन का? वाह, अइसे कइसे खपट देबो? नहीं बने ना? नहीं बने। अइसे कर ना, नहाय कोखी लेगथन, गरम पानी म बोर देबो का, साले बायलर असन उसना जाही। अरे, तो वइसने तन कोलसा करी हुई। उसने कर देन का? नहीं, उसने नहीं करन, वो पाप पड़ही हमला। लेकिन कब मरही? साले मैं 50 एकड़ जमीन के सपना देखत देखत। लगथे मतलब ओकर एक दिन नहीं आए का, लेके का था। दिन इन ला हमन ओकर दिन ला लान देबो साले, तीरथ लान देबो ओकर दिन ला। अब चल तो, चल, चल, ओती जा ते तो घर जा। मैं जात हूँ, डोकरा साले गला ल दबात हूँ। साले 50-50 एकड़ जमीन के नाव ले, मरत घलो नहीं हे साले ह। देवा, ए देवा, मोला कुछु कइसे नहीं दिखत हे। ए बहू, मोला कइसे कहीं नहीं दिखत हे। ए भगवान, नहीं बाँचों, नहीं बाँचों, नहीं बाँचों। ए हा तो कहीं से नहीं, दिमाग खराब कर देथे। साले ला खाना पीना घलो के दिमाग खराब हो गे गा, भगवान कसम। उठ जी, खाबे। ए, उठ ना यार, उठ खाबे, साले। हैं? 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 ए रे! ए बिसाहिन! का हो गे, का हो गे? डोकरा मर गे, मर गे, मर गे, मर गे। हाँ, रो रे, रो ना रे, रो ना, रो। ए दादा, डोकरा मर गे। छोड़ के चल दे डोकरा मोला। हाँ, बने रो, बने, बने, बने रो ना बे। मर गे, मर गे, मर गे। रो तो हम। हाँ, बने रो, बने रो। हाँ, हाँ। रो, रो, डोकरा, उठ ना डोकरा। ए करा यार साले, ए करा यार, ए करा। महूँ ल रोए लागही भैया, देखा सी कइसे करबे। तोर सुरता में मन भौंरा रे झूमत रे। ए जी, मिलिस, मिलिस, मिलिस। मिल गे? हाँ। अरे रो ना रे, मर गे। रो तो हम। हाँसत हाँसत रोबे बे, सहिच के मत रोबे। आंसू सिरा जाही साले, तहाँ गड़बड़ हो जाही। अरे रो ना रे साला, रो, रो। ए डोकरा, कहाँ छोड़ के चले डोकरा मोला? अरे एके दारी कलोली मत कर, जी जाही फेर। कहाँ जमीन ह घलो चाहत रही। अरे रो ना रे। रो तो, रो ना। कइसे मर गे बाबा? हाँ जी, सुराज ठाकुर। हाँ, बइठ, बइठ, बइठ। हाँ, बइठ। एती आ। छोड़ के। हाँ। अरे फोन करेंव त आ रहे हँव जी। अच्छा, फोन करे रहेस तोला? हाँ जी। ये साले हो, जन जन ला फोन करके मरे हे गा, माँ कसम। मोर 73 लाख पइसा लागत हे रे भैया। हैं? 73 लाख। 73 लाख कथे रे। ये डोकरा मरना तो बताच के मरिस हे डोकरा हा। बाप रे। अरे कुछ नहीं होय, 73 लाख कहाथे ना, 500 एकड़ जमीन हे, एक एकड़ ल बेचबो तो 73 लाख तो दे हो जाही। अरे फिकर करे जरूरत नहीं। ठीक हे, मिल जाही पइसा, हमन देबो। हाँ, ठीक हे। हाँ, सुराज ठाकुर। नमस्ते मैडम। नमस्ते। ते कोन हस? मैं दारू बेचइया हरों। काय फोन भी करे रहिस हे? फोन करे रहिस हे, मोर पइसा लागे, लेके दे करके तो फिर आए हँव। अरे बाप रे, ये साला डोकरा मरिस हे तो सब झन ल फोन करके मारे हे साले हा। बड़ा विचित्र। कइसे हो गे? कइसे हो गे तेरे? ये आगे रे। अरे, तो मर गे हे। हाँ, तहूँ फोन करे रहिस का भैया? फोन करे रहिस का? बलाए रहिस का? कर्जा मर गया था। कइसे हो? यार, मोरो पइसा लागत रहिस गा, पूरा 1 लाख पइसा लागत रहिस हवे। मर गे ये साले, जन जन के साले लागत पइसा रे। ये भगवान। अब कइसे करबो जी? एकर में बड़ा कन जमीन जायदाद भी रहिस का गा? ये तो भैया देख ना, कतका कन जमीन जायदाद, महूँ पढ़े लिखे नहीं, नहीं जानत हूँ। एमे तो केवल 5 डिसमिल दिखत हे गा। रातो रातो एकड़ जादा हे धन डिसमिल हरे? एकड़ हा जादा, मूर्ख, डिसमिल हा नो हरे। अच्छा। वहू में, एमे का चमेली बाई लिखाए हवे। हाँ, कइसे नहीं लिखाही, हैं? मोर कर जा जाके दारू पिए हे डोकरा हा, त कइसे नहीं लिखाही? तोर नामे करहूँ, तोर नामे करहूँ, मैं जावत हूँ। ठीक है? जमीन। मोला तो लागथे सबो जमीन ला ना इही बेचवा दे लागत। वो 40 लाख पैसा दे भैया। ये दादा, तब मैं कहाँ पैसा पाहूँ दादा? हम ही साला बेच बेच के शरीर ला ये जतनत रहे हन। ओ ते जान, हम नहीं जानन दे भैया। इही बेचवा हे। हाँ। भैया, इही बेचवा हे लागत गा। जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के सेवक, मोर चैनल SRY, अउ आप मन के मया दुलार ले मोर चैनल में आप मन के प्यार मोहब्बत मिलते रथे। अउ अभी आप मन देखे हो ना, नानचुन कहानी अउ सरी रात उसने निंदा, उसने टाइप के ये नाटक हरे, है ना? होना जाना कुछ नहीं है, जमीन कुछ नहीं है, लेकिन सब झन उसनिंदा हो गेन। ऐसे टाइप के आप मन ला हमन कहानी आप मन के सामने प्रस्तुत करे हन। सो एमे जो भी गलती होही, आप मन माफ कर दू। अउ हमर चैनल SRY channel ला लाइक, सब्सक्राइब अउ कमेंट जरूर करू, अउ मया दुलार जरूर बनाए रखू। जय जोहार।